एक महीना पहिली काकरो भी घर ला तोड़े से पहिली नोटिस दिए जाथे, लेकिन ये नगर निगम हा सिर्फ एक दिन पहिली नोटिस दिस हे अउ ये दीदी के घर ला तोड़वा दिस। चाबी नहीं करके रखन, हमन सही आदमी हन, जेने करा पाथन, ओने करा रख देथन। हमर घर में, गरीब घर में कोन आही ऐसे? जबकि छत्तीसगढ़ में आदिवासी मुख्यमंत्री बैठे हे अउ ये दीदी के साथ ये हालत होवत हे। आदिवासी गंवार छत्तीसगढ़िया, तोला यहाँ रहे के अधिकार नहीं है। हमन तोला हटवा के रहिबो, हमर गाड़ी घोड़ा रही करके यहाँ पे एकर मकान ला तोड़े, शर्म। छत्तीसगढ़िया मन ला ही छत्तीसगढ़ से भगा दव, फिर परदेसिया मन ला लान के भर दव, आन प्रदेश से लाके, तब ज्यादा। माल ला वहाँ आश्रम में फेंक दे हे, लवारिस जैसे पूरा। आदिवासी मुख्यमंत्री होके साथ नहीं दे सकत हव, त कौन से इंसान ला साथ दुहू आप मन? भाजपा शासन में पूरा छत्तीसगढ़िया मन के साथ ऐसने टाइप के शोषण होवत हे, अत्याचार होवत हे। बाहर के आदमी मन आ करके छत्तीसगढ़िया मन ऊपर राज करत हे। टाइप के रखे गे रहिस हे, अचानक ऐसे खींच के मोर बाल निकालिस हे, पैसा कौड़ी भी निकालन नहीं दिस हे, ऐसे बेहर करे हे भाई, लेडीज मन ला भी। आदिवासी के हित के सरकार बोलथे, आदिवासी मन से वोट लेकर के सरकार बनाने वाला सरकार बैठे। देख लो, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया होना कतना गुनाह, सबले बड़े गुनाह है आदिवासी होना। आना चाहिए ऐसा नगर निगम के अधिकारी मन ला, कर्मचारी मन ला, अउ सत्ता में बैठे विधायक, मंत्री, मुख्यमंत्री ला शर्म आना चाहिए कि जोहार संगी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। जो अभी डीडी नगर रोहिणीपुरम में दीदी के जो घर टूटे हुए है, ओकर रिगार्डिंग अभी छत्तीसगढ़िया क्रांति सेना गैर राजनीतिक संगठन ह अभी आ है, ए वाला दीदी ला न्याय दिलाए बर। अउ बातचीत करथन इकर मन से, भैया मन से कि का कथे ए मन ह। बताओ भैया, का कहत हो आप मन ह? मैं पहली भी कह रहा हूँ, आज भी कहत हूँ, छत्तीसगढ़ में गरीब होना और सबसे बड़े आदिवासी होना, ये बहुत गलत है, सरकार ला भावत नहीं है। मैं पहली भी कह रहा हूँ, आज भी कहत हूँ, छत्तीसगढ़ में गरीब होना और सबसे बड़े आदिवासी होना, ये बहुत गलत है, सरकार ला भावत नहीं है। काबर कि ये दीदी के घर, एकर नाम है गीता ध्रुव आदिवासी। कुछ दिन एला ये जगह में 20 से 25 साल हो गए रहत। बगल वाला मन ह ये जगह में एला रहत देख नहीं सकत रहिसे, त एला बोले, "ते आदिवासी छत्तीसगढ़िया हस, तोला एमे नहीं रखना है।" अउ एकर खिलाफ नगर निगम में कार्यवाही करा है और नगर निगम ये बोल के हटा है कि अवैध अतिक्रमण। त मैं नगर निगम और सरकार से सवाल करना चाहूँ कि अवैध अतिक्रमण कैसे होइस, जब ये दीदी है ये जगह के टैक्स पटात रहिस नगर निगम में। ये देख सकत हो आप मन, एकर घर में ये लगे रहिसे, बिजली बिल भी बकायदा ये पटात रहिसे, नल कनेक्शन के भी टैक्स ये पटात रहिसे, तो ये अवैध अतिक्रमण ये जगह कैसे हो गए? अउ मैं नगर निगम से एक अउ सवाल करना चाहूँ कि एक महीना पहली काकरो भी घर ला तोड़े से पहली नोटिस दिए जाथे, लेकिन ये नगर निगम हा सिर्फ एक दिन पहली नोटिस दिस हे अउ ये दीदी के घर ला तोड़वा दिस। दीदी 20-25 साल से रहत रहिस, जब एकर घर ला तोड़े गिस, महिला कांस्टेबल से एला बाहर निकाले गिस, एकर कमाए पैसा 12,000 ला भी ये जगह से निकाले नहीं दे हे। तो देख लो, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया होना कतना गुनाह, सबले बड़े गुनाह है आदिवासी होना। जबकि छत्तीसगढ़ में आदिवासी मुख्यमंत्री बैठे हे और ये दीदी के साथ ये हालत होवत हे, आप देख सकत हो। बहिनी के एक लइका है, एक बेटी है, एक बेटा, बेटा का कहाँ तबीयत खराब है। अउ एकर मकान ला, एक कमरा के मकान है, ये देख सकत हो आप। ये मतलब एक दिन पहले नोटिस दे है अउ तोड़ दे है। सरकार आदिवासी सरकार हम बोलथे, आदिवासी के हित के सरकार है बोलथे, आदिवासी मन से वोट लेकर के सरकार बनाने वाला सरकार बैठे, ओकर बावजूद भी ये छत्तीसगढ़िया बहिनी आदिवासी है, तेकर घर ला ऐसे तोड़े जावत है। अउ एकर आजू बाजू वाला जे मन ला तकलीफ रहिथे, ते मन काय बोलथे, "ते आदिवासी गंवार छत्तीसगढ़िया, तोला यहाँ रहे के अधिकार नहीं है, हमन तोला हटवा के रहिबो, हमर गाड़ी घोड़ा रही करके यहाँ पे एकर मकान ला तोड़े।" शर्म आना चाहिए ऐसा नगर निगम के अधिकारी मन ला, कर्मचारी मन ला, अउ सत्ता में बैठे विधायक, मंत्री, मुख्यमंत्री ला शर्म आना चाहिए कि ये बिचारी आदिवासी, एक आदिवासी बहिनी ऊपर, छत्तीसगढ़िया बहिनी ऊपर ये प्रकार के जुल्म करत हे। नगर निगम के कर्मचारी मन ह एक दिन पहिली नोटिस देवत हे अउ मकान ला तोड़ देवत जावत हे। कौन से जगह में अइसन टाइप के कार्रवाई होवत होही? कौन से जगह में नगर निगम वाला मन इस टाइप के कार्रवाई करत होही? भाजपा शासन में पूरा छत्तीसगढ़िया मन के साथ अइसने टाइप के शोषण होवत हे, अत्याचार होवत हे। बाहर के आदमी मन आ करके छत्तीसगढ़िया मन ऊपर राज करत हे। कब तक सही छत्तीसगढ़िया मन, कब तक? जेन दिन लात मार के भगाही हमन ला, डंडा डंडा पीट के भगाही, तब समझ में आही। हमन अपन जगह में सीधा साधा रहत हन, ओकर बावजूद भी नगर निगम के साथ मिली भगत करके ये टाइप के हरामखोर मन जुल्म और शोषण करत हे। शर्म आना चाहिए सरकार ला। मैं सरकार से मांग करत हूँ, ये बहिनी के जो मकान टूटे हे, ओकर षड्यंत्र में कौन कौन शामिल हे, एला तत्काल जानकारी ले जाए, नहीं तो फिर छत्तीसगढ़िया क्रांति सेना जबरदस्त नगर निगम घेराव करही। जोन कमिश्नर करा जाबो, जोन अध्यक्ष करा जाबो, नगर निगम के अधिकारी करा जाबो, महापौर करा जाबो कि कौन से स्थिति में अउ कैसन टाइप के इतना तत्काल कार्रवाई करिस हे। जब ये अवैध रहिस हे, ये कब्जा अवैध रहिस हे, तो एला नगर निगम के मकान नंबर काबर मिले हे? एकर घर में बिजली बिल, बिजली काबर मिले हे? नल काबर मिले हे? काबर टैक्स पटावत रहिस बहिनी ह? सरकार, नगर निगम के अधिकारी मन इस टाइप के कहाँ पे कार्रवाई करे हे कि तत्काल एक दिन पहिली नोटिस दे हे अउ तुरंत, मतलब, एकर मकान ला हटाए के कार्रवाई करे हे? छछान पैरी के बहू हरंव, बालेसुर के बेटी माई हंव। प्रॉपर छत्तीसगढ़िया। हाँ, छत्तीस। बाजू मन जे मन रथे ते मन ह? मन एमपी के अउ ये मन ह केंद्रीय के, काते पता नहीं, मोला पूरा पता नहीं, केंद्रीय ऐसे बोल रहे हे, केंद्रीय गांव के, कहाँ के, मोला पता नहीं है। एकर मन के माल ला वहाँ आश्रम में फेंक दे हे, लवारिस जैसे पूरा पैसा कौड़ी 12,000 में, कुछ पैसे अउ बैंक में रहिस ते निकाल के लाए रहे, बिजली बिल पटाना है, टैक्स पटाना है, ये सब करके मैं रखे रहे भगवान के पीछे। हमन ताला चाबी नहीं करके रखन, हमन सही आदमी हन, जेने करा पाथन ओने करा रख देथन। हमर घर में, गरीब घर में कोन आही? ऐसे टाइप के रखे गे रहिस हे। अचानक ऐसे खींच के मोर बाहर निकालिस हे, पैसा कौड़ी भी निकालन नहीं दिस हे, ऐसे बेहर करे हे भाई। लेडीज मन ला भी विनती करे, रिक्वेस्ट करे कि कुछ पैसे हे, कुछ कहीं हे, मोला निकालन देवा, नहीं तो मैं कुछ हो जाऊँ के, फिर भी नहीं सुनिस, खींचत निकाले गे हे मोला। अउ जब सरकार ह बोलत हे, 10 साल से ज्यादा हो जाई, जेन जगह में रहत हो तेन ह, तेन तोर हो जाई के हे, तो ये काय हे? 20 साल हो गे मोला, तो 20 साल ले ज्यादा हो गे। तो ओकर बोले के हिसाब से जितना मैं इतना बिजली बिल, टैक्स और ये नल के कनेक्शन पटावत हूँ, तो सरकार ला देवत हूँ, तेन पैसा ओकरे करे जमा हे का? तो ओकरे जमीन हे, ओकरे से खरीदे हूँ मैं, और ओकरे जमीन में हवंव, और टोरे के मतलब का हे? हाँ? चाहत हूँ कि आदिवासी मुख्यमंत्री होके एक आदिवासी समाज के महिला के साथ अइसन बिना नोटिस के 20 साल के रहे के बाद, कि पट्टा देथन, 10 साल में पट्टा देथे, अउ ओकर बाद भी बिना नोटिस, बिना कागज, बिना सब चीज करे यहाँ आके डायरेक्ट आक्रमण करे के शुरू कर दिस अउ दीदी ला घसीट के निकाले गिस। मैं मुख्यमंत्री से ये पूछना चाहत हूँ अउ निगम के अधिकारी मन से भी पूछना चाहत हूँ, का छत्तीसगढ़िया मन ऊपर अइसन छल ऊपर छल अउ कपट ऊपर कपट करना चाहत हे कि छत्तीसगढ़िया मन ला ही छत्तीसगढ़ से भगा दव, फिर परदेसिया मन ला लान के भर दव आन प्रदेश से ला के, तब ज़्यादा अच्छा राजकाज करहू आप मन। आदिवासी महिला होके, आदिवासी बन के, आदिवासी मुख्यमंत्री होके साथ नहीं दे सकत हव, त कौन से इंसान ला साथ दुहू आप मन? ओ भी बिना बताए, बिना हर चीज करे आप मन टोरत हव। आज ऐसी स्थिति हो गई है कि आदिवासी महिला निगम वाला, प्रशासन वाले और आदिवासी मुख्यमंत्री होके आदिवासी महिला ला अइसन दिन दिखा दे हे कि ओकर घर ला टोर दे हे, आज दीदी मन ला रोड में लान दे हे। निगम अउ प्रशासन से मैं पूछना चाहत हूँ, एकर मकान ला टोर दे हे, रोड में लान दे हे, अई एमन रही कहाँ में? एक झन एकर लइका हे, दू झन लइका हे, एक लड़की एक लड़का हे, आज रोड में लान दे हे, आज रही कहाँ? जिम्मेदारी लिही कोन हा? मैं शासन प्रशासन से पूछना चाहता हूँ कि एकर जिम्मेदार कोन लिही? कल के डेट में कुछ हो जही, कुछ कर लिही या कुछ हो गे, एकर शासन प्रशासन से मैं पूछना चाहता हूँ, एमन रही कहाँ में अउ कैसे करिए मन हा? प्रशासन मन अगर तोड़े हे त एकर जवाबदारी कोन लिही? अब ये लइका मन के का होही? रोड में सुतही, आज जानत हव रोड में एक से एक अति तत्व के लोग निकलते हैं रोड में, का हो जाए, का हादसा हो जाए, एकर जवाबदारी कौन लिही? मैं सरकार, ये नगर निगम जो तोड़ा है, तोड़ने से पहले ये इनका व्यवस्थापन करना चाहिए था। तो मैं यही सरकार से निवेदन कर रहा हूँ, भैया, एकर देखभाल करो, बेचारी बेरोजगार हो जाए, रोड में ना सो सके।